आई जी, ई बैठल बैठल मोबाइलवा देख रहा है, कि तसु पंडित जी के घरे जाई, पंडित जी के बोला के ले आवी। सब कोई पूजा हो गेल आ तोरा ही कहना हो तो। पंडित जी के फोन कैली हल तो पंडित जी कहलथी कि बस एक घर आओ बचल हो, पूजवा करा के हम तोरे ही आबो। बैठले बैठले पंडित जी के बने डील कर रहा हूँ कि आजा पंडित जी हमरा ही, तो पता चलतो ना कि उ रात के एतत हूँ, सब कोई पूजा करवा लेता हूँ त तोरा ही एतत हूँ। समझ ला, ई ना कि जिनखा ही उ पूजवा करवावी थी, उनखर दुआरिया पर खड़ी रहली, साथे लेके चल अली, तो ई सब समझ में ना आबित हो। आ तोर चक्कर में लइकन उनकर सब भूखे है। लइकवन काला भूख ले है? अब भूखे रहे ना, पहले जानबे करा कि ब्राह्मण के आज खियावल जा है, ओकर बाद खाल जा है, तो लइकमन के पुआ पूरी से बनाई लिया, सबसे पहले ओकरे खिया दिया। हैं? तो हम कौची करी अब? अब उ कौन घर में पूजा करावे थी, हम कैसे जानिए? तब फोनमा बार बार करी था, तई ना जानी था कि किन खाई पूजवा करवा रहल थी है। यही से ना कही थी जी। अब उनखर दुआरी पर 10 गो लाइन लगल रहती आ ओकरा छोड़ के तोरा ही चलत थी कि तू लागल रहबाऊ त तोरा ही आता थी। त ई चाही थी कि हम बैठले बैठले पंडित जी के एकदम घरे हम बोला ली आ पूजा करा ली, तो जैसे पूजबो करवा ला। हम जाही, तू भाषण मत दे। हाँ, जा जल्दी, सब लइकन भूखे है। भूखे है जे लइकवन के खिया दहु। खिया दे कैसे जी? कहे थी बार बार के पंडित जी के खाला के बाद खा के है, बुझाइते ना। सब कोई पूजा देखा तो हो गेलक आ ई पंडित जी के फोने पर कह रहल थी। ठीक है, बजाइयो माँ। जब तक ना कुछ कह नहीं हो तब तक तोरा अपने लिए बुझाइबे ना करो का।